વડોદરા શહેરમાં ગત શનિવારે રેન બસેરા અને બાવનચાલીમાં નાના બાળકો મામલે ભડકી ઉઠેલી કોમી હિંસામાં સામેલ 14 જેટલા હિન્દુ મુસ્લિમ યુવાનોને પોલીસે ઝડપી પાડી કાયદેસરની કાર્યવાહી હાથ ધરી છે। સલાટવાડા શારદા મંદિર સ્કૂલની પાછળ આવેલ રેન બસેરા બાવનચાલીમાં ગત શનિવારની મોડી રાત્રે નાના બાળકો રમતા હતા, જેમાં હિન્દુ મુસ્લિમના બાળકો વચ્ચે ઝઘડો થયો હતો, જેમાં એકબીજા વચ્ચે મારામારી થઈ હતી। આ ઝઘડાનું ઉપરાણું લઈ મોટેરાઓ બાખડ્યા હતા, જેમાં બંને કોમના જૂથો સામસામે આવી જતા પથ્થરમારો થયો હતો। મારક હથિયારો ઉછળ્યા હતા। ગત શનિવારની રાત્રે કોમી હિંસા ભડકી ઉઠતા કારેલીબાગ મથકના પોલીસનો કાફલો ઘટના સ્થળે દોડી આવ્યો હતો અને રાયોટિંગનો ગુનો નોંધી ધરપકડનો દોર શરૂ કર્યો હતો, જેમાં કારેલીબાગ પોલીસે હિન્દુના 7 તોફાનીઓ तथा मुस्लिमना 6 तोफानी तत्वों की अटकायत करवामा आई थी। 8 तारीख के दिन हम झंडे लगा रहे थे तो हमारे झंडे भी निकाल दिए और उस बाबत में बोलते हैं कि हमारे को कोई भी यहाँ भगवा रंग के कोई भी झंडे के कुछ भी नहीं चाहिए। और वहाँ से हम बच्चे हमारे सब जाते हैं तो लोग गाली बोलते हैं, पत्थर मारते हैं, बीच में रिक्शा रख देते हैं, सब सामान बीच में रख देते हैं। और जो बच्चों की बाल मंदिर है वहाँ पे बकरी सब टोला ने टोला खड़े रहता है। हमारी लड़कियाँ जाती है, हमारी बहन माँ जाती है, सब जाते हैं, उनको छेड़ते हैं लोग। यहाँ पर जो बच्चे बोलने जाते तो अभी मैं बात करने गया तो कम से कम 40-50 जनों ने मेरे पे हमला करा, हथियार लेके, फरसी लेके, पाइप लेके ने सब में मेरे पे हमला करा, पत्थर इधर मारा मेरे को, सबने मिलके ने मेरे को मारा। पुलिस में पहले जब झंडे लगा रहे थे, जब इन्होंने खुद के झंडे लगाए, इनके हमारे झंडे उतार दिए तो सुबह पुलिस भी आई थी। उस बाबत में पुलिस को भी हमने जान करी थी, वो एक ही बार है, उसके बाद फिर बाद में कुछ एक्शन लिया नहीं। अभी पुलिस मेरे को लगा, मेरे को कुछ याद नहीं है, सब पुलिस आए कि कुछ हुआ, मेरे को कुछ भी याद नहीं है उसके बाद। और पाकिस्तान के ना 9 तारीख के दिन पाकिस्तान का झंडा ये लोग लहरा रहे थे, तो हमने जाके बोला कि ये क्यों लहरा रहे तुम। उस बाबत में ये लोग ने ज़्यादा करा, उस बाबत मेरे को याद रखा।